नमस्कार, में आरती गुप्ता, GCW parade BA first semester बिच पढ़नी होन्नी आं ते अज्ज दे ध्याड़े उप्पर तुसेंगी मकर संक्रांति दियां मती-मतियां मबारखां। ते अज्ज में मकर संक्रांति उप्पर जेह्ड़ी ऐ ओह् वीडियो लेई आई दी आं। मकर संक्रांति दे जेह्ड़े ऐ अज्ज दे दिन खिचड़ी बनांदे न ते खिचड़ी जेह्ड़ी ऐ ओह् प्रमुख माहें दी, राजमांह् दी ते कुल्थ दी बी जेह्ड़ी खिचड़ी ऐ ओह् बनाई जंदी ऐ। ते जेह्ड़ी खिचड़ी ऐ ओह् साढ़े हाजमे लेई बी बड़ी गै शैल होंदी ऐ। अज्जै दे दिन जेह्ड़े साढ़े किसानें नई फसल जेह्ड़ी ऐ ओह् लाई दी होंदी ऐ, जि'यां मांह् ते चौल, ते ओह्दी जेह्ड़ी खिचड़ी दी ऐ मनसदे न। ते ओह् जेह्ड़ी खिचड़ी जेह्ड़ी मनसी दी होंदी, ओह् जां ते अस मंदरें गी देई ओड़ने होन्ने आं ते जां ते फिर जरूरतमंद दी जेह्ड़ी ऐ अस देई ओड़ने होन्ने आं। ते अज्ज दे दिन खिचड़ी इसलेई बनांदे ऐ क्योंकि जेह्ड़े साढ़े विष्णु भगवान न, आखदे न कि विष्णु भगवान जेह्ड़े न ओह् बड़े गै खुश होंदे न। ते जेह्ड़ा बी अज्ज साढ़े खिचड़ी बनांदा ऐ ते उसी अन्नपूर्णा दा केह् होंदा, अन्नपूर्णा दा उसी वरदान जेह्ड़ा आशीर्वाद दे तौर उप्पर जेह्ड़ा आखदे उसी मिलदा ऐ। ते एह्दे बिच्च खिचड़ी बनाने दी जेह्ड़ी समग्री ऐ ओह्दे बिच्च ऐ मांह् ते चौल, देसी घ्यो, अदरक, लून, बसार, लाल साबूदाना मिर्च जिसी अस, होर बड्डी इलाची। बनाने दा तरीका ते साढ़े डुग्गर परिवार दी ते शैल चंगी तरह ही आंदा होना ऐ। ते गरम गरम खिचड़ी बिच्च दो-तिन्न चमच जेह्ड़े ऐ ओह् देसी घ्यो पाए दा होऐ ते कन्नै गरगलें दा चार जां फिर देहीं होऐ ते फिर ते नंद गै नंद आई जंदे न। ते मिगी लगदा ऐ कि तुसें सारें दे मूंह् बिच्च पानी आए दा होना ऐ। जिसी जिसी बी खिचड़ी स्हेई लगदी ओह् जल्दी कन्नै जल्दी मेरे, धन्नबाद।